नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावां कि गरीब री हाय बड़ी भूंडी वे और गरीब ने कदी नी सतावणो, क्योंकि दुर्बल को ना सताइए, जाकी मोटी आय। दुर्बल वे, दीन दुखी वे, अगर वे तो उणरो सहयोग करणो। एक भजन रे माध्यम हूँ केवड़ो है कि भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प तुम बन नहीं सकते तो कांटे बनकर मत रहना। अगर किणी वास्ते आप भलो कर सको या फूल बण सको तो जरूर बणजो, लेकिन कांटा किणी मार्ग रे मों कदी नी पातरणा, बुरो बणने रो कदी प्रयास नी करणो, क्योंकि भगवान रे घरे देर है पर अंधेर नहीं। भगवान री लाठी थोड़ी देर हूँ सले, लेकिन जब सले नी, वा जको राई और पाई पाई रो हिसाब अलग अलग करया करे। भगवान रे घरे अमीर गरीब, छोटो मोटो, ऊंच नीच, कोई भेदभाव नहीं है। जिणी आत्मा रे मों प्रेम रो भाव है, हृदय अगर छच्चो है और छच्चे मन दिल हूँ अगर वो पुकार करे तो उणी भगवान अर्जी जरूर सुणे। आजकल एक बहुत बड़ो ट्रेंड सोशल मीडिया माते चल रियो है। कई बड़ा बड़ा राजनेता, कटे कोई परिवार रे मों काम काज पड़ जावे, कोई खुटोणो हो जावे, तो उठे बैठण ने जावे। और हाथे एक कैमरामैन वे जको उठे एक तो गाड़ी उतरतो रा फोटो ले, एक उठे बैठक रे में जातो रा फोटो ले, एक श्रद्धांजलि देतो रा फोटो ले, और एक है जको वोरे हमें बैठा रा फोटो लिया करे। पसे वे अपलोड करे, नीचे लिखे कि आज फलाणा राम या फलाण सिंह जी फलाण जी रे घरे गया और वारे घरे एड़ो काम पड़्योड़ो और भगवान हूँ प्रार्थना करो, स्वर्गवासी आत्मा ने भगवान श्री चरणों में जगह दे और उण परिवार ने ढांढस बंधावो, दुख सहन करने की ताकत दे। और भगवान हूँ वे प्रार्थना करे, वारी भी भगवान सुणे। पर एक गरीब आदमी भी उठे जावे, वो भी ईश्वर ने कहे नी कि प्रभु, इण परिवार रे माथे पहाड़ टूट गयो है और इण परिवार ने वो दुख सहन करने री आप ताकत दीजो। इतो कहे तो ही भगवान उणी अरदास वा भी जरूर सुणे। भगवान रे घरे सब बराबर है। एक भजन रे मों केवड़ो है कि इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रही तू। यानी हाथी में मोटो बण बैठो, कीड़ी में तू नैनो क्यों? होय महावत ऊपर बैठो और हाकण वालो तू रो तू। इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रहा तू। नर नारी में एक बिराजे, नर में ईश्वर वही है, नारी में वही है, लेकिन ओळखाण नर और नारी अलग अलग होया करे। नर नारी में एक बिराजे, दो दुनिया में दीसे थू, और बालक होकर रोवण लागो, राखण वालो थू रो थू। अरे इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रहे तू। और के सोरों रे संग सोर बण बैठो और बदमाशों रे भेळो तू, सोरी करके तू भग जावे, पकड़ण वालो थू रो थू। अरे इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रहे तू। के दाता संग दाता बण बैठो, दाता संग दाता बण बैठो और भिखारियों रे भेळो थू, मगतो होने मांगण लागो, देवण वालो थू रो थू। अरे इनका भेद बता मेरे अबदू, साबित करनी कर रहे तू। जल थल जीव जगत रे मोय, जां देखूं वां तू रो तू। पत्ते पत्ते में झांकी है भगवान की। भगवान कण कण में विराजमान है। भगवान छोटे री और मोटे री सब री सुणे, लेकिन उणी आत्मा रो, हृदय रो भाव होनो सच्चो होनो चाहिए। एक गांव रे मों एक बहुत बड़ो जमींदार रेवे। और उण कने बहुत सारी जमीन ही, बहुत सारा पैसा हा, और उण कने धन संपत्ति घणी। जमींदार रो काम हो कि नहीं, खड़ाई करणी वे, जमी सहीजे तो वो आपरो उठे जगह दे कि भाई ओ खेत थूं खड़ ले, और कणी कर्जो सहीजे, व्याजीणा रुपया सहीजे तो वो जमींदार दे दे। पर एक बार अगर जमींदार रे कनूं किणी उधारा ओसेणा पैसा अगर लाया रा, तो समझ लो जिंदगी भर वो आदमी हमी हड़ कदे ही नी आवे। क्योंकि उण जमींदार रे कनूं एक बार पैसा लाणे रे बाद में उणो एड़ो तो हिसाब है, एड़ो उणो ब्याज लगावणे रो तरीको है, वो जिंदगी में ही मिनख पासो हमी हड़ आवणो तो सवाल ही नी। और उणी गांव रे मों एक रामजी नाम रा किसान रेवे। रामजी बड़ा व्यक्तित्व रा धनी मिनख हा, सीधा सादा मिनख हा, और वोने न तो कदी कर्जे री जरूरत पड़ी और न है जो कणी व्याजणा देवणे री जरूरत पड़ी। आपरे घर रो गुजारो टबारो और बड़े आराम रे हाथे है जको रामजी सलावे। भगवान रे दियोड़ा एक लड़को और एक लड़की ही। और लड़को रतन पिताजी रे बड़ो लाडको और हर काम रे में वो हाथ बटावे। पिताजी रे माथे बड़ी दया राखे कि म्हारे पिताजी दुखी नी होणा चाहिए, मैं हर काम रे में हाथ बटाऊं। भाई तो सची औलाद है जो बुढ़ापे रे में आपरे माँ बाप रो पूरो ख्याल राखे। अब उण गांव रे मों कई किसान लोग रेवे, आपसी हेत, अपणायत, प्रेम, शांति प्रिय गांव। अब है जको देखो, आजकल कई है कि मिनख है जको आपरे दुख दुखी नी है नी, उणूं ज्यादा पाड़ोसी रे सुख दुखी है। आपरे घर रे मों भले कितो ही दुख पड़ो, पर ध्यान पाड़ोही रे राखी, वो दुखी होयो कि नी होयो, वो सुखी क्यों है, वो हुकरी रोटी बैठो क्यों खावे, वो दुखी वे तो आपे सुखी। और दूसरे रे दुख सुखी और आपरे जको सुख आवो के मत आवो, कोई मतलब नी, पाड़ोही है जको हमेशा दुखी रहणो चाहिए। अब उण रामजी रे लड़को रतन, वो माल मोटियार, पण बेटी घरे माल मोटियार वे नी, जणो बाप री चिंता और बढ़ जावे। पहला बेटी ने घरे मेलो अने पछे बेटे ने परणा देवो, बेटी बड़ी है तो। तो रामजी रे कने रुपया हा, कमायोड़ा थोड़ा घणा भेळा कियोड़ा, बचत करियोड़ी कि भाई बेटी मोटी वे, औलाद बड़ी वे, उणने परणाओ पोताओ, 2 रुपया कने होई तो खर्चो होरो करो। एन रामजी वे रुपया ले न आपरे घराली ने कह दे, रुपया जको होनी जी ने देणा हो, एन बाई रे गहणो गोंटो करा दो, अन पछे घरे मेल दो। अब जाए गांव रे मों होनी जी रे अठे, एन होनी जी ने के, होनी जी, फलाणो फलाणो है जको म्हारे गहणो कर दो। होनी जी गहणो परो घाड़ राम जी ने दिखाड़ दियो। अब राम जी वो गहणो लेन आपरे घरे आवे, गहणो मेल दे, एन अड़ने गनातों ने हमासार करे, ब्याव रो रंग संटा दे, नारियल मेल दे, एन ब्याव तय हो जावे। अब गांव रे मों एकादी ब्याव हुवे, और आजकल तो कहूँ एक सोशल मीडिया रो जमानो है, जको मिनख फोन माथे करनी बात करनी वे तो कर दे, बात नी करनी वे तो नी करे। पहला गांव रे मों ब्याव होतो जणो लोगों ने हेलो करन पछे ब्याव री थापना करता। गांव हैंग ने ठा पड़ गयो राम जी री लड़की रो आज हूँ 10 दिन बाद में ब्याव है। तो ए जको शुभ समाचार, दुख रा समाचार वणन उण जमींदार तक पूग गया। जमींदार हुणते ही एकदम यूं भड़क्यो, ओहो, राम जी री लड़की रो ब्याव, म्हारे कने कर्जो लेवण ने को आयो नी जी, म्हारे कने रुपया व्याजणा लेवण नी आयो, कारण कहूँ, इतना रुपया उण कने कठूं आया रा? के नहीं पतो लगायो, पूछ्यो, कह्यो रुपया घर वरता उण कने है, आपरे लड़की रे बाई रे गहणो घड़ायो जको रुपया पेटी मूं निकाल दिया। और पतो लगायो, होनार अठे गहणो थारे अठे घड़ायो, कहूँ कहूँ घड़ायो, फलाणो फलाणो नग घड़ा ले। ठीक है। जमींदार घरे गयो। जमींदार ने रात रा नींद ही नी आवे, क्योंकि वो हुकूं रोटी क्यों खावे? उणो है जको खुद री कमाई हूँ सब घर रो काम क्यों हाले? अब है जको जमींदार है वो ब्याव अटकावणो। मिनख तो कन्यादान करे, कन्यादान में सहयोग करे और जमींदार री मति भ्रष्ट हुई। जको आपरे कोई दो मुनि मा जो वे को चोरियों करण में माहिर हा, अण हारू बांने राखोड़ा। कह्यो थोरे जो थोरो म्हारे काम है, अठे आओ। फलाणो फलाणो किसान है, रामजी नाम है, उणे घरे गहणो गांठो घड़न घर में मेलोड़ो है। थोने मौको देखन छक्को लगावणो है, जावणो, वो गहणो गांठो है जको थे लान मने दे दो। एन हमके दिवाली में थोने बढ़िया हकरो इनाम देऊं। तो बे छोरटा हा, लुटेरा हा, बांरे मन में कोई दया नी, भाव नी। बे कह्यो काम कर लेऊं, थे कहो जो घणे करूं। वे उठूं छोरटा है जको रात रा मौको देखन गया उठे। अड़ने जको रामजी रे तो हैंग रेडी रेंटो, रामजी रे घर रो राजीपो जको वे नींद में हूता। ए छोरटा बड़िया मों परा बड़न वो पेटी रो ताळो परो तोड़न बा पोटकी गहणे आली हजी लेन गया परा। बाई ने गहणो पहरावणो ही रियो। ए आपरे ले जान उण जमींदार ने कह, लो सा, जमींदार ने कह, लो गहणो है जो थारे मों मेल दो। जमींदार कहे, वाह भाई, थारे जो आ बात थारे म्हारे वस में रहणी चाहिए, तीजे वस में जाणी नी चाहिए, ठीक है, को जाए। चतुर सिंह आपरे गहणो ले परो मांय मेल दियो तजूरियों में। अड़ने दिन उगे, रामजी जागे और कहे, अरे कई तो गहणो बाई ने पहराओ, हकरो दिए पहरोड़ो, पछे एकदम पहराओ, हुआवे कि नहीं हुआवे शरीर माथे। तो वा पेटी खोली ने देखे तो मों कई नी, ताला टूटा पड़िया। एकदम उण रामू रे जो पत्नी रे होड़ो आयो। अण जान कह्यो, होयो कहूँ? के पेटी रे मों गहणो आई कोई लेन गयो। अरे गहणो कुण लेगो, मने ठा को। अब वो रामजी, रामू बड़ो दुखी हुओ, अंतरात्मा रोवे, करे कांई। अब है जको लड़की रो ब्याव कीकर करणो रियो। इतनी मेहनत करी कि भाई कठे अपने कर्ज नी लेणो पड़े, घर पे हो अन छोरी ने परणा घरे मेल देऊं। एन घरे गहणो गोटो लायो जो कोई बोई कोई लेन गयो परो, हमें कहूँ के। बहुत बड़ो दुखी हुयो। एन दुखी मनु हमें याद आई उण चतुर सिंह री, जमींदार री, कि भाई हमें जमींदार कने जाओ, कर्जो तो लेणो ही पड़ी। कर्जो नी लेवो तो मनख हंसी करी कि पहला तो ब्याव थापन कियो ना हमें कैंसिल कर दियो। और मिनख अपनी मोने के नी मोने, गहणो के हम कठूं लायो, नी तो गहणो कदी घड़ायो, हाथरे बात करी, एन वो ब्याव तो अपने कैंसिल हो जाई, मोड़ो होई। एन तेल सड़ोड़ी बेटी घरे रह जणो पछे अणु वतो तो कहूँ घटनो है विश्व। ओ है जको रामू सीधो है, उण चतुर सिंह रे घरे जान रामा सामा किया। जमींदार पूछ्यो, आओ रामू आओ। के आया रामू मोड़ो मोड़ो। के मोड़ो कीकर, कहूँ होयो? के जमींदार साहब, कहूँ बताऊँ थाने। म्हारे जको सोरकी रो ब्याव हो। के बहुत ही बढ़िया ब्याव तो है, तो हगड़ी बात है, बात तो हगड़ी है। मने घणी हगड़ी लागे, पण उणे हारू गहणो घड़ान घरे लान मेलियो, पेटी रा ताला टूटोड़ा देख्या, गहणो कोई लेन गयो परो। के अरे रामू, बहुत ही बुरो होयो, करावड़ो गहणो कोई लेन गयो परो। अब वो पापी दुष्ट जमींदार चोरी करान आपरे घरे लान मेलियो, कहूँ एने वजह कर्ज होरो ले जाओ म्हारे कनूं। जणो जको तो हमें थूं कहूँ सावे, एक मुंह में कहूँ साऊं। थे जको ऊपर हाथ राखजो, म्हारे जको सोरकी रो ब्याव करणो, कई कर्जो सहीजे। तो कर्जो कितो सहीजे, ले जाओ। दो क्यों कोनी है, गांव ने दो ने, थूं क्यों म्हारे दोवा लो, थाने घणी देवां। के कर्जो तुम कितो सहीजे, 5000 रुपया थाने देणा पड़े, इयां तो ब्याव वे कोनी। तो 5000 रुपया ले जाओ। अरे जको आपरे बा वही बारे काढ़ी, इन्होंने नामा लेकर लिख परान, कर परान। 5000 रुपया उण रामू रे नामे लिखन बे दे दिया कि ले जाओ। अब रामू 5000 रुपया ले आपरे घरे आयो, पाछो होनी जी रे घरे गयो, एन दोबारा वो गहणो कर, ज्यों त्यों कर आपरे जको लड़की ने फेरो दे घरे मेल दी। अब बाप आपरे औलाद रो ब्याव करण सारू किता रुपया पहला हूँ बोरिया नाखन कमटे माथे जान, कीकर भी करन पेट रे गांठो दे देन वसत करे कि भाई म्हारे अच्छो ब्याव करूँ, कई लोगों ने बुलाऊँ, खाणो खिलाऊँ। अब उणी जितनी खुशी ही नी, उण खर्चो तो वो कियो, पण कर्ज लेन करणो पड़्यो, खुद रा पैसा है जको उणे चोरी वेग्या, काम नी आया। अब ब्याव तो वेग्यो, पण वो कर्जूं डूबोड़ो। आपरे पुत्र रतन ने कह्यो, बेटा, थारे बहन ने हारे मेल दी, ब्याव तो थारो ही करणो पड़ी, कने रुपयो एक ही है कोनी, एन हमें कोई है जको धंधे लागणो पड़ी। मैं अठे घर रो काम काज करूं, एन थूं कोई धंधे लागी जणो। जणो वो ही हपूत लड़को कह्यो, पिताजी, धंधो जाणो ही पड़ी। काले दन उगती मैं कोई गांव में जाऊं जको मने कोई धंधे लगाई, तो मैं अठे धंधे लाग जाऊं। अब दूजोड़े दन आपरे गांव रे मों वो रतन हैंग दन फिरियो। कोई धंधे लगावे नी, एड़ो कोई धंधो है ही नी जको उण रतन ने लगा सके। चौमरा कायो न कंको न पासो घरे आयो। कह्यो, पिताजी, गांव रे मों तो कोई धंधो लगावणिया है कोनी, मैं घणो ही फिरियो। कणी है जको कह्यो ही नी कि मैं थने धंधे लगा दूं। तो बेटा, हमें कहूँ पिताजी चिंता मत करो, काले मैं अपने सिटी नगर है उण शहर में जाऊँ, उठे बड़ा बड़ा सेठ साहूकार रेवे, कई बड़ी बड़ी कंपनी है, उठे मैं धंधे लाग जाऊँ, पण धंधे जरूर जाऊँ। रात भर वो है जको आपरे घरे रियो, सुबह दन उगते ही आपरे उठूं रवानो हो गयो रतन। रतन रवानो होयो जको उण पहाड़ी कोई नगर रे मों गयो, उठे कोई सेठ जी रे अठे कोई आदमी री जरूरत थी, उठे जको वो रतन धंधे लाग गयो। बड़ी अच्छी नौकरी, हगरी पगार रे मों, हेठों कने धंधो बढ़िया, कियोड़ो घणो ही उने, और जको वो धंधे लाग गयो। बीतो महीनो, 2 महीना बीता, 3 महीना बीता, 4-6 महीना, 12 महीना पूरा होया। जण रतन हेठों ने कहे, हेठों, 12 महीना हो गया, एकर मने हमें घरे जाणो पड़े। के घरे जाणो तो भले ही जा। के जाऊं पण खाली हाथे तो कीकर जाऊं? रुपयों हारू तो मैं मजूरी हारू तो आयो। के मजूरी थारी लेन जा तू। एन मजूरी निकलाई, मजूरी हुई है जको 4,500 रुपया। जणो वो मोळो मोळो बैठो ने हेठों कहे, भाई तू उदास क्यों बता? के उदास कहूँ, 5,000 रो कर्जो जाते पोण देणो पड़ी, रुपया हुआ कम, घरे जाणो जरूरी। हेठों कहे, होस मत कर, 100 रुपया भळे ले मारे कनूं, 5,500 ले जा। जो थारे घरे ही काम आई, इनो कर्जो उतार दीजे। पण पासो तू मारे कने काम माथे जरूर आईजे। के बिल्कुल, काम माथे क्यों को आऊं? थे मारो ही तो मन राखो तो मूं थारो इसो को पोंतरो। रतन वे रुपया लेन पासो घरे आवे ना, आपरे पिताजी ने कहे, लो पिताजी, ए पइया। माँ बाप बड़ा राजी हुआ, क्योंकि औलाद सक्सेस वे, अच्छो धंधो करे, माँ बाप राजी क्यों को वे? 2-4 दिन वो तो घर रहे, पर रतन तो आपरे पासो आगे जगह हेठों कने धंधे गयो परो। अड़ने वण रोमू मन में विचार देख्यो, भाई, अपने रुपया घर में आयोड़ा है, तो आपे ब्याज क्या वास्ते भुगतों? घर में वो ही धका दें, ज्यों त्यों कर, कोंदो बाटी खानी पेट भराई करो, पण कर्जो पहला उतारो, ताकि ये जको कोंदो रोटी खाओ जको पसे तो होरा, नी तो ये खादोड़ो वो अन है जको अंग को लागे। अड़ने है जको रुपयों री बा थैली ले परी सीधो है जको रामू जमींदार शत्रु सिंह रे घरे जावे। जमींदार आपरे पोड़ले में बैठा हुआ ने कहे, आओ रामू, आओ, आओ, कीकर आवणो होयो भाई? कहूँ उण देखियो आ भळे कर्जो लेवण आयो होई। के आवणो तो हमें काम काज वे जणो आवणो ही पड़े। थारे कनूं मैं मारे बाई रो ब्याव हो जणो थोड़ो 5,000 रुपया कर्जो लियो जको वो मैं पासो देवण आयो। के इतो सेगो हो गयो, मारे जको वो रतन बारे काम माथे गयो, लाई मेहनत करी, फोड़ा देख्या। एन पहला कर्जो उतर जावे तो मोरे घर बार होरो हाले, कोई काम करो तो होरो करो। हुआ कईं कोनी, रुपया लाया है दोरा। वे जको जितो ब्याज वे जको व्यवहार दे, वे पैया दे, नक्की कर दिया। के हेठों, कईं लिखत में दो कोनी? के बिल्कुल दों, क्यों कोनी। हेठों है जको कागज वणा परो न लिख दियो, 5,000 रुपया लड़की रे ब्याह में दिया, वे आज ब्याज समेत पासा है जको रामू आपरे हाथों जमे करा दिया। लिख दिया न कह्यो, लो राम जी, पढ़ो देखो नी। राम जी कहे, हेठों, मैं तो पढ़ोड़ा हों कोनी, म्हारे वास्ते तो काला अक्षर भैंस बराबर है। एन पढ़िया लिखिया होता तो पछे फोड़ा क्यों देखता, मैं तो पढ़ोड़ा कोनी, थे तो कागदियो देवो रो मने जको मैं घर लेन जातो रहूं। हाँ, कागदियो दे देवा न, अके 1 सेकंड लागो उण जमींदार री बुद्धि फिरते। के थे यूं करो, पाणी रो लोटो लेन आओ रा। बारे जको पाणी रो लोटो लेवण वास्ते रामू जावे, जड़े लारों दूजो कागज ले परो लिख दे कि आज 5,000 रुपया भळे रामू मारे कनूं कर्ज रूपी लेन जावे। लिख परो लाते नीचे हस्ताक्षर कर दिया। रामू आयो, पाणी बीजो पायो, रामू ने वो कागज पकड़ा दियो। जमे किया जको तो कागज डायरी में घाल दियो, एन भळे नामे लिख परान वो कर्जे वालो कागज दे दियो। 5,000 तो धक लेगुड़ा आया, वे जमे करणा जको भळे नामे लिख दिया। दुष्ट। अब उण जमींदार वो कागदियो दे परो रवाने कर दिया। ओ है जको रामू मन रे मों बड़ो राजी के हमें अपने घरे वो ही जो धका दिया, पण माथला रुपया अपने हमें उतर गया, 1 रुपयो अपने माथे है कोनी। ओ भाई यूं कर आपरे जको बे रवाने हो गया। आपरे घरे गया, एन घरे आपरो सलावे, एन खेतीबाड़ी रो काम करे, एन वो रतन बारे उठे धंधे वास्ते गयो। रतन है जो बारे एक महीना बारे काम कियो, अड़ने जमींदार सतुर सिंह आपरे कोई नौकरां ने मुनीमां ने कहे जाओ, उण रामू रे घरे जान को जमींदार कर्जो चुकावणो कह्यो है, कर्जो बाकी है। ठीक है, कह दो। ए सुबह री टाइम है, रामू आपरे जो उठियो हो, कुल्ला दातुण किया, गवाड़ी में ऊभो। जान हेलो कियो, रामू घरे हो? कहाँ घरे हो। तो मैं जमींदार सतुर सिंह रा आदमी हों, एन थोरे वो कर्जो लावड़ो जको जमींदार पास जमे करावणो कह्यो। के कियो कर्जो? के कर्जो तो पछे एक तो थोरे बेटी री ब्याह में लेगा ने एक पछे 12 महीना पछे भळे लेगा। और मानो उण रामू रे पगों रे नीचूं जमी हरक गई। हे भगवान, ओ कांई, जको बाई रे ब्याह में लायो वो कर्जो तो मैं पाछो दे चुको, और भळे बेर कोई नोमे लिख दियो जमे करने री जगह। और हाथों हाथ, हाथ मोलो काम छोड़, एन रामू सीधो है जको जमींदार घरे जावे। के हाँ जमींदार, आ कहूँ बात हुणी मैं? के कहूँ हुणी? के मैं कर्जो थोरो पाछो जमे करा दियो ब्याज समेत, थे है जको पाछा आदमी मेल्या उठे मांगण हरू। के एक मिनट जोऊं, जो परो न कह्यो कर्जो तो बाकी है। के बाकी है कितो? कितो को 10,000 रुपया। ए 10,000 रुपया। अरे बेटी रे बापों, 10,000 रुपया लेगो कुण थोरे कनूं? के थूं लेगो। कदी? के 10,000 रुपया थारे सोरकी रो ब्याव हो जण लेगो। अरे 5,000 रुपया भळे, एन 5,000 रुपया 12 महीना पछे भळे लेगो। 10,000 हो गया। अरे हेठों, थे बात कहूँ करो जमींदार साहब, मैं 12 महीना पछे थोरे कने रुपया देवण नी आयो, लेगो करो। के हाँ, हाँ, तू लेन गयो, आ सब झूठी बात है, इयां तो हूँ छोड़ूं कोनी, कर्जो इयां थोड़ी छूटे, तू झूठ बोले। अब है जको रामू रे तो आप जाणो उठे होड़ो आय गयो, घर गया न वळा रिया। हाकी कने कुण ही नी, अनपढ़ आदमी। कह्यो रे थे मने कागज दियो? के कागज दियो तो हावळ जो लीजे। के इयां को जोईजे ने हूँ मिनख भेळा करूँ, भले ही मिनख भेळा करे कर। अब उण टाइम रे मों, गांव रे मों बुजुर्ग लोग होता, पंच मिनख होता, वे पंचायती करता, लोग वांरे माथे भरोसो करता, विश्वास करता, एन वे पंच दूध रो दूध, पाणी रो पाणी करता। और वांने ठा हो गलत पंचायती कर दी तो औलाद खराब हो जाई। इण वास्ते गलत पंचायती नी करणी, पंचायती करणी तो हासरी करणी। देखो, पंच इण कलयुग में तीन प्रकार रा वे। एक तो वे पंच रोणा, एक वे पंच कोणा और एक वे पंच धूड़ खाणा। पंच रोणा तो वे जो दूध रो दूध, पाणी रो पाणी करे, सत्य रो न्याय करे, हास ने हास और झूठ ने झूठ केवे, और राजा न्याय करता ज्यों बे जो निवेड़ा करे। और एक वे पंच कोणा, सभा रे मों बैठ जावे और लागे के हमें न्याय बराबर होई, उण टाइम रे मों आंख रो इशारो देन उणे जो सभा ने बिखोर दे, धूड़ धोणी धक्का पाणी कर दे। एक वे पंच धूड़ खाणा, जो दो ही पार्टी रा पइया खावे। पहली पार्टी रे ले ले के मैं तने जिता देऊं, थारे पक्ष में बोल जाऊं तो होश मत कर। दूजोड़ी ने कहे थारे जीतणो है, 5, 10, 20 हजार, 30 हजार मारे जेब में घाल। दोनों री पइया खा जावे ने पछे जो नी तो मिनख भेळा होण दे, नी वारो न्याय होण दे, नी वे मिनख नी बात करे, धूड़ धोणी धक्का पाणी कियोड़ा राखे, वे पंच धूड़ खाणा। और उण टाइम रे मों पंच लोग बड़ा सत्यता रो न्याय करता, दोनों रे बयान लेता और मिनख है जो किणी जाति पक्ष नी करता। आजकल देखो कठे चौराहे वो माथे वो रोड माथे कोई एक्सीडेंट हो जावे तो सबऊं पहला तो लोग कोशिश करे हासो बोलने की, इणी गलती कोनी, इणी गलती है, इणी गलती कोनी, इणी गलती है। पछे धीरे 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 बाने ठा पड़े कि ओ तो मोटी मोरे मोलो है, ओ तो मोरे लागतो है, ओ तो मोरे गांव रो है। और इयों परो करन पछे जो कोई एक पार्टियों पड़े, पक्ष परी करन पछे कूड़ ने हास न हास ने कूड़ ठा दे। बल्कि एड़ो नी करणो चाहिए, हास ने हास, कूड़ ने कूड़ करणो चाहिए। गलत वे उणे गलत ही कहणो, सही वे उणे सही कहणो चाहिए। क्योंकि इणो ही हमेशा माहौल खराब होया करे, क्योंकि एक जणो ओ आप वाले पक्ष खंचावे, बीजोड़ो आप वाले पक्ष खंचावे, इयों करते करते वो माहौल बहुत ज्यादा खराब हो जावे। पंच बढ़िया अच्छो न्याय करता। और रामू दन उगे निकलियो जो गांव हैंग में फिरे, मिनखों ने सारों ने बात कर दी। काले आपने गांव रे सोवटे आणो पड़ी। और म्हारे हाथे एड़ी एड़ी बिना बीती, पूरी बात मैं गांव रे सोवटे हुणाऊं, हैंग मिनखों ने हुणी जाई। एक एक ने बात करूं तो टेम हल लागी। हुआ कांई कोनी, मैं आंवरा, गांव रे सोवटे तू बात हुणा दीजी। दूजोड़े दिन गांव रे सोवटे 200-300 मिनख भेळा होया, बूढ़ा ठाडा हैंग। एन उठे जको वो रोमू ही आयो और रोमू कह्यो, म्हारो अपराधी तो है तो जमींदार है, और जमींदार ने बुलाओ। अड़ने जको दो चार जणो जमींदार ने हारो कियो, जाओ, जमींदार ने हेलो करने आओ। गया जमींदार ने हेलो करने के थोरे माथे जो मिनख भेळा किया है, एन थोरे माथे कोई दूनो आयो है। जमींदार के म्हारे माथे दूनो आयो, एड़ो कुण है? हालो। आया गांव रे सोवटे, गांव रे मिनख है जको पूरी सभा जोड़ी की अड़ी की, जको ने कह्यो फलाणे ने लियाओ, फलाणे ने लियाओ। पछे जको एक जणे बैठो ने कह लो, हमें रामू भाई, बीच में आन बताओ बात, ए मिनखों ने क्यों भेळा किया भाई? हैंग भेळा होया हमें, पछे आप आप धंधे जाई, खोटी वे, बात करो। जणो रामू बीच में आन कह्यो, देखो, आप जको समाज बंधुओं निवेदन है कि भाई, म्हारे जको एक सोरो ने एक सोरी है, आप सबने पतो है। सोरी रो ब्याव करणो, म्हारे कने 2 रुपया हा। जणो मैं गहणो गोंठो करान घरे मेल्यो कि म्हारे सोरकी ने होरी घरे मेलूं, अडोणी नी मेलूं। वो गहणो गोंठो म्हारे घरूं है जको कोई छोर सोरी कर लेन गयो। अब वो छोर कुण हो, छोरी कण करी, मने इण बात रो बिल्कुल पतो हो कोनी। अर सोरी ने फेरो देणो, नी दूं तो म्हारो भूंडो लागे। और थे गांव रा मिनख ही कहो कि ने तो कोई गहणा न गोंठा न कईं कोनी, मैं जको होकीज थे, हमें फेरो देणो करूं कऊं। जणो जमींदार सतुर सिंह रे कने गयो, 5000 रुपयो रो कर्जो मैं और कनूं लियो। लियो जणो म्हारे सोरकी ने मैं घरे मेली न पछे सोरे ने जको लगायो काम। एन पाड़े ही नगर रे मोटे कटे काम करे, अच्छी मजूरी हाली। 12 महीने वो आपरे जको पगार घरे लेन आयो, वो तो आपरे धंधे गयो रो, मैं जाणियो भाई, हे, आणा जको जमींदार मैं पैया दूं परा। भाई कने जिता रुपया है न ब्याज के वास्ते भुगतों? जणो रुपया लेन मैं गयो, जमींदार कह्यो, सेका होया? जणो मैं कह्यो, भाई, म्हारे लड़के काम कियो, उग्यान रुपया दे दो, तो दे दो। जमींदार रा 5000 रुपया, उन्होंने जको ब्याज सूद समेत वे जको पैसा दिया, उन्हें बदले रे में जो मने कागज लिखन दियो, और मैं झूठ नहीं बोलूं, वो कागज ही म्हारे घर पड़्यो है, सबूत रे तौर माथे अगर मांगो तो, नहीं तो मैं झूठ बोलूं ही कोनी। कागज दियो, बे रुपया दे परान हूँ घरे गयो और 12 महीना पूरा होया, जमींदार म्हारे घरे आदमी मेल्यो के बे रुपया दो। मैं देखियो रुपया कहना बाकी हेठ कोई है जको जमींदार में गलती हुई हुई। मैं आन पूछ्यो रुपया कहना, थूं लेन गयो, ले गयो कदे? के 5000 सोरी ब्याह में, 5000 12 महीना पसे। अब 12 महीना पसे मैं ब्याज समेत रुपया देन गयो, एने मैं म्हारे भले नाम में लिख दिया। मैंने कहा जको जमींदार ने कहा, अब जमींदार बोलो, आ बात तो बहुत बड़ी गाडू बात है, और आ चीज वे जणो तो लोगों रा ते बड़ो अन्याय वे। बताओ, और यूं क्यों होयो? जमींदार कह्यो, देखो, मैं कोई व्यवहार गांव रे मो आज करन ढूको नी। इण गांव रे मो 80% लोग म्हारा कर्जदार है। 80% लोगों ने मैं कर्जो दियो, मैं व्यवहार कियो, मैं किन्ने हाथी बुरो नी कियो। अब मैंने कुण उन्हें खिलाफ वे, क्योंकि रुपया हैंगों में मांगे, अगर कोई खिलाफ मांगे तो म्हारा रुपया लाव रा, हमें हाथों हाथ उतावळ में रुपया कटों लावे, एड़ो ओड़ो। और मैं म्हारो व्यवहार कदी खराब कियो नी, इन्हें हाथ में व्यवहार कीकर खराब कर दियो? ओ म्हारे कने आयो, मैं उण दिन रुपया नी दूं तो इन्हें सोरी रुपया कीकर होतो? मैं गलती करी रुपया दे, कि गलती तो को करी रुपया देना पड़े। तो आ म्हारी गलती हुई कि मैं रुपया दिया और बेर का रुपया मैं मांग्या कोनी, रुपया माथे हला हो गया, पाछो भळे लेवण आया तो मैं भळे दिया। और आज मांग्या ना हो के रुपया दिवड़ा है, वो म्हारा रुपया नटे। कह्यो भाई देखो, ओ के एक रुपया दिवड़ा है, थे को रुपया नटे जणो, ठहरो भाई, एने रोमू ने पूछो। के रोमू, कह्यो, रुपया थे पासा दिया? कह्यो, तो थारे कने कईं सबूत है? के सबूत है, मूं झूठ तो को, अरे झूठ थूं को बोले नी, पण सबूत अगर थारे कने वे तो बोले कन। के सबूत है, मने जमींदार कागज लिखन दियो जो घर पड़्यो, तो लेन आ। ओ है जको रोमू दौड़तो दौड़तो आपरे घरे गयो, वो कागज लियो, कागज ले परो दियो पंचों ने, और यो कागज। पंचों वो कागज वाच्यो, कागज रे मो लिखोड़ो कि फलाणी फलाणी तारीख ने आज 5000 रुपया भळे वो लेन जावे, एन 5000 आगे दियोड़ा। और नीचे हस्ते में सैन भी कियोड़ा। जणो कह्यो, रुपया तो भाई थारे नोमे भळे 5000 लिखोड़ा, 5000 रुपया पहला लिखोड़ा 10,000 होड़ा। एन वो कागज तो लिखोड़ो के। जणा उण कह्यो, रे पंचों, मैं तो अणपढ़ आदमी और मने उण जगह ही जमींदार कह्यो कागज पढ़ो और मने तो कागज पढ़नो आवे नी। मैं तो स्कूल रे लारे कोनी कदी गयो कोनी, मैं कदी पढ़ाई करी, म्हारे तो भाई काला अक्षर भैंस बराबर। एन पढ़ाई मने करणी आवे नी, मैं तो ओए कागज दियो अन कह्यो जमे कर दिया, मूं तो लेन गयो परो घरे। इणमें है जको मैं ईश्वर री सौगंध काढ दूं, मैं कोई रत्ती फर्क है, न को मीन में एक फर्क है। एन म्हारी बात ने मानो, मैं झूठो नहीं हूँ, और मैं गरीब आदमी मर जाऊँ, इयों मत करो, मैं पइया दिया, म्हारो न्याय करो। जमींदार कह्यो, अने तो रुपया ने ठा एक मिनखों हूँ म्हारा जको रुपया माफ हो जाए, इयों रुपया माफ को वे। पंचों ने कह्यो, पंचों न्याय करो। अब पंच एक बीजे रे मुंडे हमें जोवे रे मोटो आदमी रोमू है जको रड़े, हासो रड़तो होई, पर सबूत बराबर है नहीं, बिना सबूत हूँ न्याय कीकर करो? वो आदमी रड़े, रुपया 10,000 रो सवाल है, पासो बोरो है जको ब्याज बटो, रुपया वे घणा, हम करो कऊं? जणो कई गाबे बेटिया मिनखा के आज को थे यूं करो, इण बात ने शांति कर लो, इण बात रे माथे काले गौर करो। अने एक बार काले बुलाओ, जको इण रामू ने को थारे कने सबूत भळे वे तो पेश कर। जो कई काले जको होसी जे कई नई बात वे, के तो रुपया है तो अगर जाई, नी वे तो भळे देखो, काले कऊं वे देखो। जणो एक पंच बैठो, उण कह्यो, भाई पूरी सभा सुणो, जमींदार थे ही सुणो, रामू भाई तू ही सुणो। आज वास्ते आप पंचायती है जकी स्थगित करो, यानी अण जगह ठहराओ। काले अण जगह हूँ आ बात हुरू करो, इण वास्ते काले है जको आपने कोई सबूत पेश करना पड़ी। सबूत पेश करो तो ही जे रुपया थोरे आया होई, नी तो रुपया थोने भरना पड़ी। और सबूत नी वे तो थे थोरे घरों रुपया भले ही लेने आजो। हुआ उण जगह पे मिनख आपो आपरे बिखर, आपो आपरे घरे गया। मिनख वे आपो आपरे घरे गया। अठीने जको कहूँ है कि घरे जा परो रामू भगवान कृष्ण री मूर्ति रे आगे झुर झुर रोवे, क्योंकि बेचारो वो झूठो हो कोनी। वो रामू हासो हो और उण जगह हास रा आज प्रमाण मांगे, हास रा सबूत मांगे, कने बीजो हाकी कोनी हो कोनी, हास रा सबूत कठों लाणा रिया। और भगवान ने कहे, प्रभु म्हारो हाकी तो थू है, हे ईश्वर, म्हारो हाकी थू है, म्हारो बीजो कोनी हाकी है कोनी। और मैं किणे द्वार में जान पुकार करूं कि म्हारी है जको गवाही दे, गवाही देणी वे तो दे दे, नी तो म्हारे कने तो रुपयो ही है कोनी, और मैं तो है जको पाई खान मरूं। भगवान रे धके रड़े और कह्यो, प्रभु, एक तो म्हारे गांव रे मों इज्जत खराब है, इज्जत रे टका वे, ने एक है जको नुकसान वे, दोई पाए मैं मारी जूं। और मैं अगर हासो हूं तो म्हारी टेक राख दीजे, कूड़ो हूं तो पछे मैं थारे शरणों में आऊं जूं। इयों कारण बेहोश होने जको रामू पड़ गयो भगवान रे आगे। अड़ने जको रात रा 12-1 बजे रो टाइम, रामू रो बारो कणी दरवाजो खटखटायो। के रामू है जको होश में आयो, खड़ो होयो, लंगड़ावतो लंगड़ावतो गयो दरवाजे माथे, खोल्यो दरवाजो। के एक है जको माल मोटियार आदमी, एने हंसतो हंसतो मोय आवे। और उणने तो है जको दिल रे माथे बड़ो दर्द हो रामू रे तो, वो मोटियार हंसे ने रामू पूछ्यो कि आप कुण हो? कि आप रामू काको हो? हाँ। ओ आपरे जको रतन आपरो ही पुत्र है? हाँ, रतन म्हारो, मैं रतन रो मित्र माधव हूँ। हैं? रतन रो मित्र माधव हूँ। तो माधव रतन रो मित्र, रतन कठे? के रतन फलाणे फलाणे नगर रे मों काम करे, एक ही सेठ रे में नौकरी करो दोई। हमें उणने कहूँ 12 महीना 1.5 साल उण दुकान रुपया खासा भेळा हो गया। म्हारे जको म्हारो गांव है प्रीतमपुर, और प्रीतमपुर रो रहवण वालो हूँ, मैं घरे हम्बियो जणो रतन मने कह्यो कि म्हारे ये जको रुपया लेन जाओ, जको म्हारे पिताजी ने दे दीजो। जणे रुपया लेन आयो, आ पोटकी रुपया री, एन थाने देवण हरू मैं आयो। और बा पोटकी भरोड़ी रुपया देख्या, इतनी खुशी हुई उण रामू ने, खुशी रो कोई पार ही नी। म्हारे लड़के पसीने री कमाई घरे मेली है और औलाद हपूत ऊसरे, एन हाकरो धंधो करे जणो माँ बाप रो सर है जको ऊंचो उठा दे। और हागे ही कोई अपराध करता वे, खोटा कांड करे, तो उण माँ बाप रा है जको चेहरो नीचो झुक जावे। अब उणे जको रामू कह्यो, बेटा, तू म्हारे बेटे रतन रो मित्र है, जणो म्हारे ही लड़के रे बराबर है, म्हारो ही बच्चो ही है तू। हेठो बे जको पाणी बीजो पायो, उणे रोटी बीजी जिमाई। कह्यो, काका, थे जको उदास के वास्ते, कारण कहूँ? जणो कह्यो, बेटा, उदास रो तो मैं थने कहूँ कारण बताऊँ। बहुत बड़ो कारण है। तो ये मने बताओ नी तो मने कऊं ठा पड़ी, तो उदास थे हो क्यों? के उदास क्यों कहूँ, इयो इयो जमींदार हो, मारे जको सोरी रो ब्याव हो, गेणो सोरी हु गियो, पछे जको ब्याव कैंसिल वे तो मारो मोड़ो लागे, मैं कर्ज लियो। बा पूरी पूरी राम कहानी है, जको घटना बीती, जकी पूरी पूरी उण माधव ने सुणा दी। अब माधव कह्यो तो बहुत ही बुरो होयो, हमें कऊं काले है अंतिम फैसलो, मारे कने तो कोई सबूत है कोनी। और मारो हाकी तो भगवान है, बीजो मारो कोई हाकी है नी। एन भगवान हाक भरे तो मारो है जको बेड़ो पार वे, ए नी तो मारो बेड़ो पार वे कोनी। मैं तो है जको बहुत बड़ो दीन दुखी हूँ, कांई करूँ बताओ। आ जको बात करी, उण माधव कह्यो कि काका होस मत करो, होस मत करो, थोरे गवाही देवण वास्ते मैं हूँ। और थोरी ये जको सच्चे हृदय री आ बात मैं हुणी है और मारो ही दिल मूं कांप रियो है, थे बिल्कुल झूठा नहीं हो, इण वास्ते थोरी गवाही मैं देऊं। और ए रुपया थोने भरणा नहीं पड़े, मैं उण सभा रे मों, उण पूरे मिनखों रे मों, मैं आपरी गवाही जरूर भरूं। और वो घणा दन याद नहीं करे तो कऊं होयो है। इयो कारण उणे जको रामू ने थोड़ो सो धीर धरीजियो, मन रे मों नेसो होयो। एन रामू माधव दोई हूता, सुबह दन उगे एन गांव रा मिनख तो भेळा होया, कोई सबूत नी कने। एन माधव अन रामू दोई हाथे हाथे उठे सभा रे में गया, माधव लारे खड़ो। एन अबे जको गांव रा मिनख भेळा होन के, लो भाई काले हूँ, जटूं बात हुरी करी, उठूं करो बात हुरू। एन बोलो भाई, रामू कांई सबूत लाया? के भाई सबूत तो मैं ईश्वर है, भगवान है, मारे कने तो बीजो कांई सबूत है कोनी। सबूत मैं कठूं लाऊं? को सबूत है, को बात है, थे हैं गांव रा मिनख। ए दो मिनख कहो जो मैं करूं घणो ही, रुपया मारे है तो देवड़ा, पण मिनखों रे न्याय धके मैं कठे को जाऊं। जणो उण जमींदार कहे, लो पंचो, हमें भाई न्याय करो, तो मैं हूँ रुकीजे कोनी भाई, हमें न्याय करो। न्याय तो, वो तो पूरो परफेक्ट हो गयो नी। इण कने सबूत कांई है कोनी, रुपया मैं दिया दो बार 5-5 हजार, रुपया 10,000 भाई देणा पड़ी सूद समेत, भले कांई करो। अबे जको पंचों न्याय हुणावड़ो, पण हेंगों री जीभ कांप री, मूं कहणो नी हारे, को कहूं, कांई होई। और आखिर है जको इणो फैसलो गलत होई, सही होई, मर जाऊं बुरी मौत। एन बे एक आदमी बैठो होयो बोलण हरू, जेड़े माधव कहे, रुको, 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 1 मिनट मारी बात हुणो। आप गवाह मांग्यो? के मांग्यो तो गवाह हो, तो गवाह देवण हरू मैं तैयार हूँ। मैं रामू काके री गवाह दूं मैं कि रामू काको बिल्कुल सत्य है। रुपया एक बार ही लिया और बे 12 महीनों बाद में सूद समेत पासा दे दिया, ब्याज दे, 1 रुपयो को राख्यो। कह्यो, भाई मोटियार, थूं कठूं आयो है? के मैं प्रीतमपुर आयो। तो ये है कुण? जणो रामू कह्यो कि मारे पुत्र रतन रो मित्र है। कि मित्र है तो बढ़िया बात है, पण सबूत बगैर काम वे कोनी। सबूत तो मैं दूं तोने, कितो बड़ो सबूत चाहिए? आप जमींदार रे घरे तजूरी पड़ी है, तजूरी में लाल कलर री किताब है, किताब रे मों रुपया जमे कियोड़ा है, पोनो भेळो पड़्यो है। जाओ 4 महीने के बाद तजूरी खोल किताब लेन आओ। एन तजूरी रे मों एक गहणे री पोटकी पड़ी, बा ई लेन आजो भेळी। इतनी बात करी, जमींदार रे पगों रे नीचो जमीन खिसकी। कह्यो रे, इण आदमी ने कऊं ठा, वो आदमी कुण, इने इण बात रो पतो कऊं, एन आज अपणे हाथे बहुत बड़ो धोखो हो रियो है। अर आपे तो इने बर्बाद करने री कोशिश करता, पण आज इण गांव रे मिनखों रे मों बर्बाद आपे हुआ, जके में कोई फर्क नहीं। गांव रे मिनखों कहे, एड़ी बात है तो हमार मंगाओ। जमींदार ने उठे ही राख्या, चार जणा गया जको तजूरी खोली, लाल कलर वाली किताब मिली लाई, पोटकी लाई, और वा पोटकी खोली, इनके पोटकी रे मों गहणो गोंठो। और उण माधव कहे, ओ गहणो गोंठो हैंग इण रामू रे लड़की रो है, और आ सोरी कराई जकी इण जमींदार कराई। जमींदार वाले वाले जमी रे हामे जोवे, एन पगों रा अंगूठों रेत खोतरे, बोलण री हिम्मत नहीं पड़े, क्योंकि उठे सूक गया, बहुत बड़ी गलती कर दी। गलती रे मों यार बोले तो कऊं करे, गलती रे मों बोले तो मिनख इता 200-300 भेळा होड़ा, गांव री पंचायती गांव बाहर कर दे। कह्यो रे दुष्ट जमींदार, इतो बड़ो गुनो कर दियो थे, इने सोरी रो ब्याव गहणो थे सुरा दियो। तो ये जमींदार बोले नहीं। अजे कटे बा लाल कलर वाली किताब खोलो, उणे मों कागज निकली, उणे मों रुपया जमे कियोड़ा है। कागज देख्यो और कागज रे मों रुपया 1.5 साल पहला रा जमे कियोड़ा। और और बाकी है जको 5000 रुपया कठे लिखोड़ा ही नी के 5000 बे एक बार ही दिया, 12 महीनों पछे पाछा जमा करा दिया। हाँ, 1.5 साल पहला री बात है, एन कोई 5000 भळे नी दिया, 1 रुपयो बाकी है कोनी, एन गहणो भळे एन जमींदार छुड़ायो। अब है जको आ गवाही मैं पेश कर दी, थाने गवाही कीकर लागी? गांव रा मिनख हैंग बैठा होन ताळियां बजाई, वाकई में भाई रे, आ गवाही तो ठीक लागी। एन आ गवाही बराबर है। और दोषी तो हैंग जमींदार है, म्हे बहुत बड़ो अपराध करता करता बच गया, नी तो हमें बहुत बड़ो अपराध कर देता। माधव आपरे चुपचाप खड़ा। एन गांव रा मिनख बैठ न पंचायती कर के जमींदार, थने तो फांसी रे माथे लटकायो वे तो सजा कम है भाई। और अब है जको गांव री पंचायत भेळी हो, एन ओ फैसलो लियो है, इना है जको थे गहणो गोंठो लियो जको पासो दे, और 10,000 रुपयो रो इने माथे आरोप लगायो जको 20,000 रुपया थने पासा दंड भरणा पड़ी। क्योंकि वो बड़ो परेशान होयो, मिनखों लारे दौड़ियो है, इनी बदनामी करी थे। अब बदनाम तो थू होयो, लेकिन बदनामी करने री कोशिश करी, इन वास्ते 20,000 रुपया थने भरणा पड़ी। गांव रे मनखे उन जमींदार को 20,000 रुपया उन रोमू ने दिरा दिया। और भळे गांव रे मिनखे कह्यो एक बात भळे, सतुर सिंह जमींदार रो गांव रे मों कणी कर्जो लियोड़ो वे, तो वो कर्जो पासो चुकावणे री जरूरत नी है, क्योंकि इन मिनखों ने मजबूर कर कर इनो कर्जो दियो है। ज्यूं है जको राम जी ने मजबूर किया। अरे गहणो घड़ावड़ो चोरी कर लियो अन पछे कर्जो दे अन भळे जको उल्टा, बिना दियो ही कर्जो माथे लिख लिख ने बर्बाद करे। उणी प्रकार गांव रे मों भूंडो करे भाई। इने कर्जो और सब माफ, कोई कर्जो कणी मांगण ने नी आ सके घरे, और जे मांगण ने आवे तो गांव री पंचायत बुला दीजो, इने गांव बाहर कर देवो। जमींदार रो आप जाणो बड़ो है जको नाक घुरड़ियो मिनखे, एन पूरे गांव रो कर्जो माफ करा दियो, उन्ने 10 रा 20 भराया, गहणो पासो दिरायो उन छोरी रो। एन अब है जको जमींदार ने ऐसी गांव रे लोगों फटकार लगाई, जको उन्ने तो एक शब्द मुंडे मूं नी बोलीज्यो। अब गांव रा मिनख धन्यवाद दे उन्ने जको रामू ने कि वास्तव में तू सत्य है और थारी वाणी मैं समझने रो प्रयास तो घणो कियो, पण थारे कने सबूत कोनी। और जद सबूत आया, एन जद है जको वास्तव में आपरी जीत हुई और सबूत देवण वाला आदमी कठे उठ जो माधव तो उठे हो। अब गांव रा आपो आपरे घरे गया, जमींदार नीसो जोतो जोतो आपरे घरे गयो। और अड़ने रामू दौड़ते दौड़ते घरे आवे, वो म्हारे जको वो मित्र रो, म्हारे जको लड़के रो मित्र वो कठे? आन देखे तो घरे हो कोनी। विचार देख्यो रे, वो है जको माधव गयो कठे? और बच्चो बड़ो अच्छो लड़को, एन उण गवाही पेश नी करे तो अपनी तो हिंदी होने में और अपनी जिंदगी बर्बाद होने में कोई कमी री कोनी हो जाती। अब है जको ने उण माधव ने याद करे, माधव ने मिलने जाणो, माधव ने मिलने जाणो, गयो कठे? प्रीतमपुर गांव बतायो। अड़नू है जको रामू रो बेटो रतन पासो घरे आ जावे। रतन घरे आवे, पिताजी हसन रतन ने सारी बात बतावे और कहो, थारे मित्र आयो, रुपया लेन आयो, थे भेजे जगह बहुत बड़ा काम आया, एन रुपया तो पड़्या ही है, बाकी है जको वुण माधव थारे मित्र अच्छी गवाही दीनी, एन म्हारे जको हैंग फैसला सही करवा दिया। रतन कह्यो, म्हारे मित्र माधव कुण? के थारो मित्र थे रुपया देन मेल्या, मैं तो रुपया कणी देन मेल्या कोनी। तो मित्र माधव है कि नी है? कि माधव नाम रो कोई म्हारे प्रेमी मित्र ही कोनी। तो अरे वो कुण है? अपने आप ने प्रीतमपुर बतायो अन वो हो कुण? कि इण बात रो तो मने पतो कोनी। तो हालो लारे, ए बाप ने बेटो है जको प्रीतमपुर ग्या न पूछे, माधव नाम रो कोई व्यक्ति अठे रेवे? पूरे गांव ने छानबीन कर ली, पण माधव नाम रो कोई व्यक्ति होई कोनी। उण टाइम में उण रामू ने समझ में आई कि माधव दूजो कोई नहीं है भाई, माधव अपने घरे ही बैठो है। ईश्वर कृष्ण भगवान वे ही माधव बणन आया, एन अपनो बेड़ो है जको पार लगायो। डोकरे धके हाथ जोड़्या, हे प्रभु, वास्तव में आप म्हारो बेड़ो पार लगा दियो। जणो कह्यो, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में, पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे वचन हमारा सच कर मानो, मैं बसता विश्वास में। जठे भगवान विश्वास वे, उठे भगवान हाजिर है। और इण प्रकार उण गरीब रामू रे वास्ते भरी पंचायत रे मों भगवान माधव वणन आया और गवाही पेश करी और उण जमींदार रो मुंडो धूड़ में गयो एन रामू री जीत हुई। तो इण वास्ते गरीब ने कणी नी सतावणो, गरीब री हाय भूंडी वे। और कह्यो के गरीब री, यानी गरीब ने सतावे नी, तो उन्हें बहुत बड़ो, दुर्बल को ना सताइए जाकी मोटी हाय। दुर्बल को ना सताइए जाकी मोटी हाय, मुए पशु की साम से लोहा भस्म हो जाए। मरियोड़े पशु री सामड़ी हूँ वो लोह भस्म हो जावे, तो गरीब री हाय लाग जावे तो मिनख ने कठे रो ही नहीं छोड़े। इण वास्ते किणी मन वसन कर्म हूँ किणी है जको दुख नहीं देणो, किणी ठेस नहीं पहुंचाणी, वो ही आगलो सुख री जिंदगी जिए और आप भी सुख री जिंदगी जियो। वे तो हेल्प करो, नहीं तो आपरी कमाओ ने ठोको, धकले ने जको दुख मत दो। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी, बात, वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, इंस्टाग्राम माथे तो फॉलो जरूर कर दीजो। जय राम जी।